ये जो घटना गुड़ा बारंबार घटुची माने भक्त मान माहौल में गोटे बहुत बड़ गोटे माने चांचल्यकर घटना खेली जाउची भक्तर किसी क्षति हेनी आज्ञा हां बुझल आज्ञा कहला दुष्ट को दुर्भिक्षे नाशिबु भक्त को अन्न छत्र देबु जे भक्त चिंती बटी जा प्राप्त कराइबु ताहा जो भक्त जहाँ चिंता करिवो ताको ता पाखरे मिली जिवो केवल भक्ति थिबा दरकार भाव भाव भक्ति भी रेब तो शिव सुभाष लिखाएनि दिनकर कोटि प्रभाकर लिंग भाव भक्ति भी रेब तो लिंग तत्ण मामी सदाशिव लिंग माने भाव एवं भक्ति रे जदि आपण भगवान को डाकुथिबे शिशुवंत रखी ना आपणकर पटामराणे कहला भजने नाहांती हरि पूजने नाहांती आपे पूजी आपे भोजी आपे खेलुछंती आपको आपे चिन्हिले ब्रह्म ज्ञान पाई कहती शिशु अनंत शिशु वेद ध्याई तांको भावरे डाकिले भाव जही उदय हुई प्रभु हुंती ग्राही तेणु भक्ते नाम देण अछंती भावग्राही हृदय भाव जागृत हेले भाव विहल डाकिले भावर आखिर टे लुह गड़े भगवान तुम डाक निश्चय शुणे तेणु भगवान ना हूँ भावग्राही भाव गुरुनाथी इति जे भाव को ग्रहण करे से हूँ भावग्राही धेनु पछे बस्ता जेपरी क्षीर लोभरे धाई क्षीर सरीगले बस्ता कि आउ गोड़ाए कहीं भक्त सेपरी हेला गाई भाव होइला क्षीर ये भाव लालसारे गोड़ाई थांती सारंग धर धेनु पछे बस्ता जेपरी क्षीर लोभरे धाई क्षीर सरीगले बस्ता कि आउ गोड़ाए कहीं गाई पछरे बाछुरी क्षीर टे खायापाई गोड़ाई थाए सेमती भक्त पथरे भगवान गोड़ाती भक्त सेपरी हेला गाई ता भाव होइला क्षीर भाव लालसारे गोड़ाई थांती सारंग धर गाई पथरे बाछुरी जमी टे क्षीर खाए गोड़ाए भक्त ठू टे भाव पाइबाई भगवान ही पथरे गोड़ाती तेणु भगवान ना हूँ भावग्राही से भी अच्युतानंद लिखिले भाव विनोदिया ठाकुर भक्त वत्सल हरि भक्त निमते अवतार दश मूर्ति धरी भावरे विनोदन करे जी से हूँ भाव विनोदिया अष्टगुजरी लिखिले आपणकर अच्युतानंद भाव विनोदिया ठाकुर से सीना भावरे विनोदन करे अभाव से कहीं विनोदन कर। अच्छा आ गोटे कथा बढ़िया संदेश देले आम भक्त मान गोटे कथा मुझे जाना चाहूँ लास्ट तापर स्टॉप करिया आपन कहले जे कि राजांकर अंक बा 2026 मसीहा ताहले आपन कहते 7 दिन 7 रात अंधार आ गोटे घोर युद्धर कला बादल माड़ी आसुची 2026 रे एटा हबो एटा कोन कारण जदि एटा नहि पारला युद्धटा निश्चित हबो नहि परियो कहीं युद्ध निश्चित हम निसंदेह ना टिके आग पछ हवा संभावना रह नाय नै सी टाइम रे हबो एटा हबो 25 भादवरु 26 भादव भीतर युद्ध प्रश्न उठो जंती केते समय रे मालिका जा लेखा আছে से सब घटुनी बोली नै सब घटुची मालिका रे जा लगा छी घटुची ए जो मनोहंगा कथा गुडा को आपन थापी जी कटक बुझला या उदाहरण स्वरूप गोटे कथा आपन कहबी तुम जो लिखिछ शिवकल्प रे ऋषिया मूलके सुबास रहिछि आणव गोरा समीन भारत हस्तरू माने भारत को उद्धार कर ऋषिया मूलके सुबास रही ये लेखक लिखिला बेले कौन सुभाष बोस जन्म होता रही बोली ये शब्दटा कहीं लिखिल रही ब लिखिलनी ऋषिया मूलके सुबास आणव गोरा समीन खाइब दब नब आणव यहाँ हूँ वर्तमान समय कथाटा नाई कि से दौला नौला खाऊला जाऊला यहाँ गला समय कथा ना नाई कि से दब से नब से आसब से जीव यहाँ भविष्य कथा ब शब्दटा से छि शब्दटा हूँ वर्तमान समय कथाटा खाऊँ दौची नौची ऋषिया मूलके सुबास रही लेखक लिखला बेले कौन सुभाष जन्म होता से ऋषिया मूलक सुभाष थी एटा क्या लिखिल से बहुत लोक ये जमीगले ये पाठचंद्र गहली शुणिकी तेना ये कथा लिखाई यहाँ ठीक नुह आज्ञा जेकाले बिरजा आस्थान छाड़े भीम सिंह नाद हेब गर्भस्थित शिशु भूमि रे पड़े भुवनेश्वर को जीव
ତହିଁ ତିନି ରଡ଼ି ମାରିବ ନିଠାଇ ସାରଳା ଛାଡ଼ିବେ ଗାଦି ସିଂହ ଦରଦାରେ ଅନ୍ନ ଲୁଟପାଟ ଲାଗିଥିବ ଭକ୍ତ ଆଧି। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ମସିହା କି ଡେଟ୍ ତାରିଖ କହିପାରିବିନି କାହିଁକି ଏଇଟା ମହାପୁରୁଷଙ୍କର ନିର୍ଦ୍ଦେଶ ନାହିଁ। ସେ କହିଛନ୍ତି ବର୍ଷେ ଆଗୁଆ କହିବ ନହେଲେ ବର୍ଷେ ପଛୁଆ କହିବ ଜାଣିକିରି ତାକୁ ଯଦି ଆପଣ ଠିକ୍ ତାରିଖଟା କହିଦେବେ ଅମୁକ ମସିହା ଅମୁକ ମାସରେ ଅମୁକ ହେବ ବୋଲି ମ୍ଲେଚ୍ଛ ମାନେ ସବୁ ଆଜ୍ଞା ମରିବେନି ସେ ଛାଡ଼ିକି ପଳେଇବେ। ଗୋଟାଏ ଘଟଣା ହେଇଗଲା ଯଦି ଜାଣିଲେ ଗୋଟେ ହେଇଗଲା ତେଣୁ ଇଏ କହିଥିଲେ ଅମୁକ ତାରିଖରେ ଅମୁକଟା ହେଇଯିବ ବୋଲି ତେଣୁ ଏଇଟା ଯେତେବେଳେ ହେଇଗଲା ଆଉ ତେଣୁ ଆରଟା ମଧ୍ୟ ହେଇଯିବ ଆଉ ତେଣୁ ଆମେ ଏଠି ରହିବାନି ଛାଡ଼ିକିରି ପଳେଇଯିବା। କାହିଁକି ଆଜ୍ଞା ମୋ ଗୋଡ଼ଟା ଭାଗିଲା କାହିଁକି ଭାଗିଲା ମୋ ଗୋଡ଼ ମୁଁ କାହିଁକି ଅପରେସନ୍ ମାସେ କାଳ ମେଡ଼ିକାଲରେ ପଡ଼ିକିରି ଅପରେସନ୍ ହେଲି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ମୋର କାହିଁକି ଏଇ 2004 ମସିହାରେ କାହିଁକି ଏଠି କଟା ହେଲା ଏଠି ଚିପ୍ସଟା କାହିଁକି ପଚିଲା ଏ ଟାଙ୍ଗି ବଡ଼ବାଡ଼ି ଛକରେ କାହିଁକି ଆଜ୍ଞା ମୁଁ ଗୋଟେ ଭୁଲ କଥା କହିଥିଲି। କ'ଣ କହିଲେ ଆପଣ? ସେ କହିଛି କି 2004 ମସିହା ଦଶହରା ସମୟରେ 3 ମସିହା ଦଶହରା ସମୟରେ ମୁଁ ଦେଉଥିଲି ଆପଣଙ୍କର କେଉଁଠି ରାଉରକେଲା ସେଟା ପ୍ରବଚନ ଦେଉଥିଲି। ସେ ପ୍ରବଚନରେ ମୁଁ ଗୋଟେ ସତ କଥାଟା ସେଇଠି କହିଦେଲି ଆଉ ଯଦି ସତ କଥାଟା କହିଦେଲି ମୋତେ ସେଇଠି ମାଧବ ବାବା ମାନେ ଯେତେବେଳେ ସରିଲା ସେ ମୋତେ ଖୁସିରେ ଅବଶ୍ୟ କୁଣ୍ଢେଇକିରି ନାଚିଲେ ଏଠି ଷ୍ଟେଜ୍ ଉପରେ। ତାପରେ ଗୋଟିଏ କଥା ମୋତେ ବାଟରେ ବସାକୁ ଫେରିଲୁ ପ୍ରବଚନ ସରିବା ପରେ ମୋତେ କହିଲେ ଦିବେଶ ଗୋଟେ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଲୁ ରେ ତୁ ଇଏ ଡେଟ୍ଟା କାହିଁକି କହିଦେଲୁ ଅମୁକ ଡେଟ୍ ଏଇଟା ହେବ ବୋଲି ଡେଟ୍ଟା ନ କରିଲେ କ'ଣ ଚଳୁନାହାନ୍ତି ମସିହାଟା କହିଦେଲୁ ଠିକ୍ ହେଇଥାନ୍ତା। ଗୋଟେ ଡେଟ୍ ମୁଁ କହିବି ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏଇଟା ସେ କହିଦେଲି ନାଇଁ ସେଇଟା ସେ ଘଟି ସାରିଲାଣି ସେଇଟା ମୁଁ ଏଇଟା ହେଉଛି 1999 ମସିହା କଥା ଏଇଟା 1999 ମସିହା କଥା ଆଜ୍ଞା ସେ 1999 ଦଶହରା ଦିନ ବୁଝିଲେ ସେଇଟା 2 ମାସ 2.5 ମାସ ଭିତରେ ଏମିତି ହେଇଯିବ। ଏଇ କଥାଟା ମୁଁ ଯେଉଁ କହିଦେଲି ସେ କଥାଟା ଆଜ୍ଞା ସତ ହେଲା ପରେ ଯେଉଁଟା କହିଦେଇକିରି ଆମେ ଫେରିଲୁ ଷ୍ଟେଜ୍ରୁ ମୋତେ ବାଟରେ କହିଲେ ଦିବେଶ ତୁ ଗୋଟେ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଲୁ ଆଜି କହିଲି କ'ଣ ପ୍ରଭୁ ଭୁଲ କଲି ମୁଁ ତୁ ଇଏ ମାସଟା କାହିଁ କହିଦେଲୁ ଆଉ 2.5 ମାସ ଭିତରେ ଆଜିଠୁ 2.5 ମାସ ଭିତରେ ଆପଣ କୁଜଙ୍ଗ ଅଞ୍ଚଳ ଜଳେ ବୁଡ଼ିଯିବ ନୂପ ସିଂହାସନ ଯିବ ଏ କଥାଟା କାହିଁ କହିଲୁ ତେଣୁ ସେ ଯଦି ସେ ଏରିଆ ଲୋକ ଯଦି ବାହାରିକି ପଳେଇଯିବେ ଆଉ ତ ମରିବେନି ନା ମୃତ୍ୟୁ ସମାନ ହେବ କେମିତିଆ ଆଜ୍ଞା ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବେନି ମୋ ଗୋଡ଼ ଭାଙ୍ଗିଲା ଏଠି 2004 ଭାଙ୍ଗିଲା ମୁଁ 1999 ମସିହାର ଦଶହରା ଦିନ କହିଥିଲି 3-4 ବର୍ଷରେ ଭାଙ୍ଗିଲା ମୋ ଗୋଡ଼ ତେଣୁ ସେଇ ଦୋଷରେ ଆଜ୍ଞା ତେଣୁ ଆପଣ ମାସ କଥା ମସିହା କଥା ଏଗୁଡ଼ାକ କହିବାଟା ଠିକ୍ ନୁହଁ। ଯଦି 26 ମସିହା ଭାଦ୍ରବରେ ହେବା କଥା ଆପଣ 25ରେ କହିଦେବେ ନହେଲେ 27ରେ କହିବେ ପଛୁଆ କହିବେ ହେଲେ କାହାକୁ 2 ମାସ ଆଗୁଆ କି 2 ମାସ ପଛୁଆ କହିବେ ଏମିତି କହିବେ ଏଇଟା କହିଲେ ବହୁତ ଅସୁବିଧା। ଯାହା ହଉ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆମ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ ଆପଣ ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ବାର୍ତ୍ତା ଦେଲେ ଆଉ ମାଳିକାର ଯେଉଁ ସବୁ ରହିଛି ମହତ୍ଵବାନ ସେ ବିଷୟ ମଧ୍ୟ କହିଲେ। ତେବେ ଆପଣମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଣୁଥିଲେ ମାଳିକାର ଗବେଷକ ଆଉ ବିଶିଷ୍ଟ ଜ୍ୟୋତିର୍ବିଦ ଶ୍ରୀ ଦିବ୍ୟ ସିଂହ ହରିଚନ୍ଦନ। କେମିତି ଲାଗିଲା ଆଜିର ଅଧ୍ୟାୟଟି କମେଣ୍ଟ ବକ୍ସ ଭିତରେ ମୋତେ ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖା ହେବ ଆଗାମୀ ମଧ୍ୟରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ପଞ୍ଚସଖା, ଜୟ ଶ୍ରୀ